वाला जगह दिखत हे, ओतका में तेहर नहीं नाच के, मोर जगह में आके तेहर हुरसी होत हस। कोन हुरसी होत हे? तैं हुरसी होत हस। मैं हुरसी होत हूँ? हाँ। त सुन तो। हाँ। मैं तो नहीं देखे। हाँ। त अतका भारी हेल्ला जगह में, हाँ। तोर आँखी नहीं दिखत हे। हाँ। तो ते वहाँ डहर नहीं नाच के, हाँ। मोर जगह में आके आलू नहीं होके कोचई होत। चुप रह। ए सुनील। हाँ भैया। एक ठो आवाज आत हे, सुनत हस तेहर? नहीं तो। नहीं सुने के? हाँ। अरे कैसे लागत हे बताओ तो। कैसे लागत हे? कोयली सही। कोयली सही। गुर सही। गुर सही। शक्कर सही। शक्कर सही। रसगुल्ला सही। रसगुल्ला सही। चमचम सही। चमचम सही। पेड़ा सही। लेड़ा सही। ए! कैसे उल्टा सीधा बोलथस यार? कौन उल्टा सीधा? तैं बोलत हस, पेड़ा बोलत हूँ, पेड़ा सही लगत हे वो आवाज हे। मैं लेड़ा कही। ए, तैं नहीं सुने? नहीं तो सुने भैया। अरे सुनना चाहत हस? हाँ। चल इही जगह में आ जा, अब खड़े हो जा। हाँ, खड़े हो। अब सुनत रहा, ध्यान दे के सुन। हाँ, मैं धान दे के सुनत हूँ, मैं चाउर दे के सुनत हूँ। ए, चलो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए कान्हा, सौती सही आए सुनील। हाँ भैया। सुन डारे? हाँ, सुन डारे। सुन डारे ते? सुन डारे रे। तो चल तो, ओकर आवाज में अतका दर्द हे, त तोर आवाज में कतका सुंदर लागथे, तो मोर छोटे भाई हस। चल तो सुना। मर गे रे। हाँ। नहीं लागे भैया। मैं सुन डारे हूँ, नहीं लागे। आहा, आहा, तोर आवाज में एक बार सुनना चाहत हूँ मोर भाई। सुनबे तो बनी। चल तो चल सुना यार। नाचे के चक्कर में भुला गए रे का। चल तो चल, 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 चल। सुनाए बर लागही? हाँ जी। चल ठीक है। हाँ। छोड़ दे घर कुरिया, छोड़ दे घर कुरिया, मोला सुस्की नइ सुहाए राजा। कुकरी मा खाबो पेज पसिया, पेज पसिया राजा। कुकरी मा खाबो। साला, कुकरी मा खाबो पेज पसिया आधा रतिया, अउ तो अइसने कहाथे। एती आ तो रे छुछू मुंह के। जात हो रे बन बिलवा मुंह। ए, एती आ तो, रात अउ अइसने कहाथे। त कइसे कहाथे? अगर ते नहीं सुने हस, ए भैया, मैं नहीं सुने के, नहीं बोलते मोला। हाँ? नहीं सुने हो का? सुने हो का? तो तेमे तो मारत हस, त नहीं सुने हो कहे रहे ले। चल अभी सुनत रहा मोर भाई। हाँ, अभी सुनत हाँ, चलो। एकदम पूरा मन से सुन। हाँ। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए कान्हा, सौती सही। Ditto, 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 ditto. Shut up, shut up. काबर डिगोत हस? ते तो डिग तो, डिग तो कथे। अरे डिग तो नहीं बोलत हूँ। त? सेम टू सेम तोर भौजी के आवाज हे सुनील, तोर भौजी के आवाज हे। छाती फाट के मर जा रे। ए। भौजी के आवाज कथे, मोला डिग तो, डिग तो कथे। अरे सुनत हस? हाँ। तोर भौजी मोला सरई पारी ले चिल्लाही, त ओले सुनथों मैं ओकर आवाज। सुन डारथस ओतकी दुरिया ले। अरे पानी के भीतरी ले घलो नरियाही ना, त ओकर आवाज ला मैं पहचानथों मैं हर। पानी भीतरी के आवाज ला? हव जी। कइसे? अरे ओतका प्यार करथों मैं हर। ओतकी प्यार करथस? हाँ जी। पानी भीतरी के आवाज ला सुन डारथस? हाँ। कीरा परे रे तोर प्यार में। ए, का होगे त? नरियाथे तेला सुन डारथे। हाँ। पानी भीतरी में बुट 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 करही तेला ये किसे जान डारही वो? ए, ओतका प्यार होथे। तो हमर छोटे से किस्सा हवे। का किस्सा हे भैया? अरे कहानी हे। का कहानी हे? हमर गांव में रोजगार गारंटी खुले हवे। अभी सबोच गांव में खुले हे भैया। त सुबह ले लेके शाम तक माटी बोहथों मैं। माटी बोहत हस? हाँ जी। अब भुतियार आदमी हो, का करबे? काम कोई छोटे बड़े नहीं होय। त हाँ, नहीं, छोटे बड़े नहीं हो, लेटरिन साफ करबे तले छोटे नहीं हो। ए, त सुनथस? त दिन में मैं हर 1000 रुपया कमाथों मैं हर। 1000? 1000 रुपया। एक दिन में पूरा 1000? हाँ, तो हमर घर में कछु के कमी होही का? कछु के कमी नहीं हे। नहीं होय ना? तुहर खान पान में तो अउ कमी च नहीं होही। कमी च नहीं होय। त कैसे होथे जानथस? सुना था, हाँ। दई ददा हो, हमन मिस्त्री बुता जाथन, दिन भर में 200-250 रुपया कमाथन, ताले हमर धाक देखो, रोज मंद कुकरी खाथन। त हमर भैया घर के कम धाक हे, एक दिन में 1000 कमात हे, गरवा बइला नी खात होही गा। नरेंद्र मोदी हर ताहले तो वो करोड़ करोड़ कमात हे, त वो तो मइसे मन ला खात होही। हाँ, कैसे नी खाइसे? कोरोना लान के कतकी आदमी ला खाइसे। ए सुनील। हाँ भैया, तोर बैटरी लो होगे रे। ए सुनील। हाँ भैया। सुनथस? हाँ, बता ना। अरे, मोर साथ में आव, इसने बोहथे साइड साइड, तीर तीर में। हाँ, तीर तीर में बोहथे। गाँव के सबो कोई जाथे माटी बोहे बर। हाँ, ठीक करथो का? होथे ना? हाँ। त अइसने साइड में फागूलाल बोहत हे। फागूलाल बोहत हे। अउ अइसने के साइड में आगे डहर में, हाँ, सोहन बोहत हे। अच्छा। अउ बगल में ओ झितरी बोहत हे। हाँ। अउ बीच के खंती में मैं बोहत हूँ। बोहत हस। त कैसे खाना के समय में पूछथों मैं हर, "अरे फागूलाल, तोर का सब्जी हे?" बोलथों। हाँ, त कुकरी हे कहत हो। कुकरी हे कथे। हाँ, वो तो कुकरी। अरे सोहन, ते का सब्जी आज लाने हस बोलथों। वो तो डेली मछरी खाने वाला है। अउ झितरी ला पूछथों, "अरे झितरी, हाँ, ते का सब्जी आज लाने हस?" बोलथों। वो तो रोज बिना अंडा के खाए नहीं। खाए नहीं। हाँ। त अब हम तीनों भाई, हमर तीनों साढ़ू ला तो पूछ डारे थे। पूछ डारे थे। त ते का सब्जी लाने हस मंगल बोलथे मोला। हाँ, ते तो बोकरा कहत होबे। कहाँ के बोकरा यार? ओतका कहत के मोर टिफिन अउ बाटकी ला धरथों, सीधा मेड़ पार में दौड़त भागथों मैं। हत रे ललहा। कैसे? सब झन बतात हे, ला बतात नहीं बनत हे। हाँ, अरे अइसने बात नहीं होय। त? मोरो उसने होतिस त तो बताते गरब से। त नहीं बनत हे। कहाँ के यार, रोजे रोजे चना भाजी अउ चना दार हे। तेला बताबे। हमन चना भाजी चना दार ला सपना सपना के मर जात हन। एमन रोज चना भाजी चना दार खा। इहिच मोर इज्जत के फालूदा होगे यार। हाँ। त शाम के फिर आज इज्जत के फालूदा होगे कहें, हाँ, अउ घर ला आए सीधा सांझ के 5 बजे फिरत हों, हाँ, अउ डहर में 4-5 पौवा लगाए। त सांझ के 5 बजे फिरत हस? हाँ। बिहनिया नहीं फिरे के? चुप रे। 4-5 पौवा लगाए। हाँ, 9 पौवा। 9 पौवा। हाँ। आ तोर भौजी कांदा बहाल ले आहे। कहाँ ले आहे? कांदा बहाल ले। कांदा बहाल ले। आ चिल्लाए वाला घर के मुहाटी में खड़े हो गए। हाँ। आई कांदा बहालिन! काय रे मंगल? मार दो मारे। अपन के घर घुसिया के ना धरथे। अपन के घुसिया के ना नहीं धरे। हाँ, नहीं धरे। हमन का जानन? कैसे? कभू डौका बनाए रहबे त तो जानबे। या, ए, का होगे जोड़ी कबे? अच्छा, का होगे जोड़ी कथे? बस, बस, बस। हाँ, त हमन का जानत हन? आई कांदा बहालिन! आई काय होगे जोड़ी? बस, ओतका कहत के तो मैं दौड़त आ जात हूँ। अब भौजी के गोड़ हाथ लगड़थस। ए, उसने कैसे गोड़ लगड़? रिस के मारे थनथनात हूँ। रिस के मारे कड़कत हस ते? हाँ, पूछथों, "अरे का सब्जी रांधे हस?" बोलथों। त कैसे कथे भौजी? उहीच ला बता। अच्छा, चना भाजी, चना दाल। बस। चल, चल एक बार का। हाँ। आई कांदा बहालिन। काय हो? का सब्जी रांधे हस रे? बड़ कमा के लान के धरा दे तो कहूक लागत हे। हाँ, तो बता ना। काय रांधबो दई? चना भाजी हो, चना दाल रांधे हो। ओतका कहत के तो एड़ी के रिश्तरवा में चढ़ गयो सीधा। ए, मैं जान डरे, जान डरे, जान डरे, जान डरे। Shut up, काला जाने? तोहर बात ला मैं जान डरे। हाँ, ठीक है, चल तो आगत निकत के बात जान डरे। हाँ, नहीं जानबे। हाँ, तो चल बता मोला। चल बता। मान ले, भौजी के जगह में ते रह। हाँ, चल। भौजी के जगह में ते रह। तोर भौजी नहीं है? तोर जगह में मैं हूँ। हाँ, ठीक है। मैं तो डौका हूँ। ए! नहीं, मान लो। मान लो, उदाहरण। हाँ। ठीक है, मैं तोर सुवारी हूँ। मैं तो डौका हूँ। ए, अलकरहा लागत हे। हाँ, चल ठीक है, मान लो। चल, मान लो। हाँ, मान ले। तो मैं पी के आत हूँ। पी के आ। पी के आत हूँ मेरे। फटाफट। 9 पौवा पिए हूँ रे। हाँ, 9 पौवा। 9 पौवा पिए रहबे, तेहर सोट डोर में रहबे। एक ही पौवा में तो सोट डोर बिगड़ जाथे। कहाँ ले अइसे भैया? कांदा बहाल। कांदा बहाल ले। हाँ। मंद पिए रहबे, तेहर सुधर मांधर थोड़ी नरियाबे। ए कांदा रे। ए बाबा। ए कांदा। हमर गोसिया सही आगे सही लागत हे। कांदा। रोगहा हर इसने पियत हे, कमात हो कथे, अउ मरत ले पी के आथे। ए कांदा रे। का हो गयो गा? फैका ला खोल रे। रोगहा आ, आज देखत हंव। गुद देरी होगा, सुसुआ ला पा दी। ठेका ला खोल रे। बबा, अतका दारू ला पिए हस गा, गोड़ हर हाथ में हो गे हे, हाथ हर गोड़ में हो गे हे। आ तो रोगहा, घर के इज्जत ला बाहर में बेचत हस, का हो गे? मेरे को भूख लगा है। हाँ तो जा ना, हेर दे हंव, खाबे जा। ए, का सब्जी बनाए हस रे? जानी मानी आनी बानी के राख दे हंव सही। अरे चना भाजी अउ चना दार। देखत हस, एक दिन में कतकी मेहनत करत हंव, 1000 रुपया ला कमा के लान के धरात हंव ला। हाँ, तो का हो गे? कब अंडा, कब मछरी, कब सुस्की बना देथिस, त कभू देखबे त चना भाजी, चना दार, का साग रे? चना भाजी अउ चना दार। अउ कछु तोला नी मिले त चना भाजी अउ चना दार ला खवाबे रे डौकी। ये दाई गो, ये मार, ये दाई हे। रुक, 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 रुक। यस। यह मोला मारेच बर डौकी तो नहीं बनाए के। ए भैया, का हो गे? इसने तो होइस होही, मैं जान डारेंव। तो एक के कनी रहा। हाँ। जोकड़ ले बाहर निकल जा। हाँ। अउ आम आदमी बन जा। बन गए। हाँ, तो ते मोला डौकी बना रहे, मारेच बर डौकी बना रहे? नहीं तो। देखत हस, मारे बर बना रहे? नहीं। देखत हस, तो बस अइसने तो मारे यार, आ घर ले निकाल दे ओला, चल मोर घर ले निकल जा बोले, तो कइसे करिस जानथस? कइसे करिस? अरे छोटे नोनी ला छोड़ दे हे, अउ बड़का नोनी ला धर के भागे हे, त छोटे नोनी हर बकरना पियत हे, त ओला कइसे करंव मैं? मजा मार दे। कइसे? मतंग पिया। ए! कइसे बात करथस रे? त कइसे करबे? लइका ला भूखन मारबे? त कइसे? माने पिया ना। त मैं कइसे पियाऊं जी? हाँ। कइसे बात करथस? अरे चल देबे सागर पाली। हाँ। सागर पाली चल देबे, मेडिकल में नेस्ट्रोजन पाउडर मांगबे। हाँ। अउ ओला घोर घोर के पियाबे। अच्छा, डब्बा गोरस? हाँ, त काला कहत हस? अच्छा, हमन का जानन दादा। त सुनत हस? हाँ। का होइस रे? मना बुझा के जा ले लानबे। मना बुझा के ले लान। ना, ना, लोग लइका मन हे, जा मना बुझा के ले लानबे। ठीक है, कोई बात नहीं। हाँ। ते कहत हस तो मैं मान जात हूँ भैया। हाँ। एक काम कर। हाँ। छेरी गोदरी ला जतने रह। काबर? उमे ते रबे। कइसे? हाँ। तोर भाई बहू के तीर में आबे रे। चुप रे। रात कोन ला भाई बहू कहत हस रे? ये तो कहत हस नान नान लोग लइका हे, तो मैं भी मान जात हूँ, मैं मना बुझा के ले आना था मोर बर। तो काकर बर आनन जात हस? मोर बर। हे भगवान, अरे छोटे छोटे लोग लइका मन हे, जा वो मन ला तो देख के ले आनी हूँ कहत हूँ। मना बुझा के मोर बर आनबे बोलत हूँ। तोर बर कहत हस? हाँ। मैं मोर बर लाने बर कहत हूँ। हाँ, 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 हाँ। जा, जा। ठीक है, मैं जात हूँ। हाँ, ठीक है। मैं जात हूँ। हाँ, जा, जा, जा। मैं जात हूँ रे। का जात हस? मैं गाड़ा जात हूँ। चुप रे। तोर जात ला मैं नहीं पूछत हूँ। जल्दी जा, तुरंत आ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त ते जा ना भैया। मैं टेकहा बेटा हूँ, मैं नहीं जाऊँ। ते टेकहा बेटा हस, नहीं जा? हाँ जी, टेकहा बेटा हूँ। टेकहा बेटा मन नहीं जाए? हाँ, हाँ। त मैं का बेटा हूँ? मैं लेरपा बेटा हूँ। बस, जल्दी जल्दी जाओ। कोई बात नहीं, जात हूँ। चल, का होइस, बड़े भाई के घर बिगड़त हे, तेकर ले मैं बनाए के कोशिश करिहूँ। चल, जात हूँ। Hello, hello, hello. ଯାଉଛୁ ରଜା ରେ ଅଲଗା ସହର, ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଅକେଲା ଅଧୁରା କେନ୍ତା ରହେମି, ତୋର ବିନା ସୁନ୍ଦରୀ ଲୋ ପାଗଲ ହେଇଯିମି। ମୋର୍ ଚିଠି ପାଇ ଜଲଦି ପଠାବୁ ଉତ୍ତର। ଯାଉଛୁ ରଜା ରେ ଅଲଗା ସହର, ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଯାଉଛୁ ରଜା ରେ ଅଲଗା ସହର, ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଅକେଲା ଅଧୁରା କେନ୍ତା ରହେମି, ତୋର ବିନା ସୁନ୍ଦରୀ ଲୋ ପାଗଲ ହେଇଯିମି। ମୋର୍ ଚିଠି ପାଇ ଜଲଦି ପଠାବୁ ଉତ୍ତର। ଯାଉଛୁ ରାନୀ ଅଲଗା ସହର, ମୋର୍ ଚିଠି ପାଇ ଦେବୁ ଉତ୍ତର। ଯାଉଛୁ ରଜା ରେ ଅଲଗା ସହର, ସେନ ଥାଇ चल, भौजी मन के घर ला तो आ गए हैं, अब चिचियाहूँ। ए भौजी, भौजी रे। ए दाई, कोने चिल्लाथे किथा? ए भौजी वो। ये गांव में तो मोर भाई के बहिनी मन हावे, अब भौजी कहिके तो लागत नहीं हे, कहीं हमर छोटे दाऊ तो नहीं आए? ए भौजी। आई दाऊ। ए भौजी। ये ले वो पानी। पाँव परत हँव। खुश रहो, ठनठनात रहो, चकचकात रहो, झकझकात रहो, मलमलात रहो, बकबकात रहो, हकहकात रहो। ये दाई, ओतेक अकन आशीर्वाद ला कोन देथे जी? अब्बड़ दिन के त एके दारी दे देथों कहीं। ओहो, तुँहर आने चाने बात रहिथे जी। त बने बने दाऊ? हाँ, हाँ, बने बने हे। अउ तुमन तो बढ़िया बढ़िया। बढ़िया बढ़िया नहीं कहे जी, बढ़िया बढ़िया कहिथे। हाँ, बढ़िया बढ़िया तो। हाँ, बढ़िया हन जी। लोग लइका मन बने हे? हाँ, बने तो हे, जानत तो हे। दाई ददा मन बने हे? दाई ददा मन हावे, सब बने हे जी। तुँहर भाई बहिनी मन बने हे? आहूच मन बने हे। तुँहर छेरी पठरू मन बने हे? ओहो, अउ तुमन ला पूछत नहीं बनथे कहीं, हाँ? छेरी पठरू पूछत बनथे। हाँ, हाँ, हाँ। हो गे, अउ नहीं पूछों। त पानी लेवा, गोड़ हाथ धोवा, हाँ। अउ चला आओ, चाय वाय देवत हँव। अतका जाड़ में कोने पानी ला छुए दाई? चें करही। ए दे, ए दे भौजी, तुँहर मोटा। ए दे। कहाँ हे भौजी लोग लइका मन? ये दाई। ए ले चाय। चाय? ये मोर बर बनाए हो? हाँ। बने लागिस? एकदम मस्त पच ले लागिस। पच ले हे जी, चट ले कहिथे। हैं? चट ले कहिथे। मैं पच ले कथे कहत रहें। मस्त लागिस हे। त कइसे आए हो दाऊ? रेंगत रेंगत आए हों। रेंगत रेंगत आए जानत हों, कइसे आए हो कहत हँव? हाँ, त रेंगत रेंगत तो आए हों। त तुमन तो बाइक जानो नहीं, साइकिल नहीं जानो। हाँ। का काम में आए हो कहत हँव? तुँहर बूढ़ी दाई के काम में आए हों। तुँहर आने चाने बातचीत निकलथे। कइसे? अउ नोनी बने हे, छोटे नोनी हे? हाँ, नोनी बढ़िया हे। बढ़िया हे? भैया भक्कम पियात हे। तुँहर बातचीत ला मोर दिमाग हर काम नहीं आए का गा? कइसे? तुँहर भैया ह पियात होही। त भैया नहीं पियाथे त मैं पियात हँव। हाँ, तो ठीक मन हे। अउ किसे करे हो? लइका ला तो छोड़ के भागे हो। हाँ, छोड़ के नहीं भागे हँव, वो तार मरई पिटई में कोते हरी बता तो। कोई माई लोगिन ह नहीं सहे जी, वो इसने मारही ता। त सुनो तो। हाँ। कोई नहीं माने ओला जानत हँव। तुमन कतक मारो। त अपन के गोसिया ला मारथे कोई देखे हा? ए, काबर नहीं मारे? ए, नहीं मारे जी, पाप परथे। अपन जी में लगे घात त बाम्हन मारे में नहीं हे पाप। घर भीतरी में खुसार के मारे हो, तेला कोन देखत हे? त रहा तो तुँहर बर हमन लानबो हो, हमर बहिनी ला, तो तुमन ला मारही त अच्छा लागही। ओला मारन नहीं हों, लेकिन मौका जाने के बात ला कहत हों। त नोनी बने हे नी? बढ़िया हे भौजी। बढ़िया हे ना? हाँ, त घर जाए के मन नहीं लागत हे? मैं नहीं जाऊँ दाऊ, मैं नहीं जाऊँ, हाँ, मैं नहीं एक कदम सीने रखूँ, मैं टेकही बेटी हूँ, नहीं जाऊँ, मतलब नहीं जाऊँ मैं, हाँ। जानत हा? एक ठा लइका ओकर कना हे, एक ठा लइका मोर कना हे, हमर दूनों झन के हिसाब बराबर हे। अब मोर लइका कहाँ हे? तुँहर लइका का, तुँहर बरेच बिहाव नहीं होय त कहाँ लइका होही? हाँ, कइसे नहीं होय? बड़की नोनी ह मोर नहीं होय? कइसे? तुमन मोला अउ मार खवाहा तुँहर भैया करा नहीं हे। कइसे? बड़की नोनी ह मोर नहीं होय? किसे होही तुँहर? गौकी आजकल लंगत हे रे। किसे में तुँहर होही बड़की नोनी बता दो। तुहिच मन तो सब दिन कहत रहो, "एहर तुँहरेच बेटी हे बाबू, एहर तुँहरेच बेटी हे," कहत रहो कि नहीं? हाँ, त किहे तहाँ ले हो जाही। हमर बेटी नहीं होते त कइसे? उसने किसे होही? हाँ। माटी बोहे बर जात रहिन, लइका ला मोर जगह छोड़ देत रहिन, अउ का कहे, "बाबू, एला देखियो, एहर तुँहरेच बेटी हे।" हैं? आजकल तुँहर बेटी हो गे। ओहो, उ ला कहत हो? त कइसे कहत रहो तुमन? हाँ, ला, ला, तुँहरोच बेटी हे, तुँहरोच बेटी हे। नहीं त तुमन किसे कहत रहो? नहीं, नहीं, कुछु नहीं कहत रहे। त उले तो कहत हो। नहीं, ठीक। त चलो न जाबो। नहीं जाओ, मतलब नहीं जाओ बाबू, मोर वहाँ गोड़ के सिवना नहीं खूंदो मैं यहाँ। नहीं खूंदो। हाँ, नहीं जाओ, मतलब नहीं जाओ, मैं टेकही बेटी हूँ, मतलब टेकही बेटी हूँ। ये टेकही बेटी हे, वो टेकहा बेटा हे, मैं के मैच लेरपो बेटा हूँ। नहीं जाओ। नहीं जाओ, मतलब नहीं जाओ। पानी एक गिलास पियाओ। हाँ, हाँ। किसे कहो तो जही रे। भैया के एक्सीडेंट हो गिस कहि दंव का? रात आंधे। ए भौजी, पानी कांजी नहीं पियों ने, आओ तो। ये दे लान डारे हों। लान डारे हो? हाँ, नहीं पियों ने। तुँहर घर के दुख ला देख के तो मोला पानी पियासी घलो नहीं आत हे। ए दाई, हमर घर में काय दुख होही? अउ तुँहर घर बुड़ गे, हमन नहीं जानन दाई। काय, कते घर आ कहत हो? अब कहत हो तो बता देत हों, निचन में नहीं बताओं ने। हाँ, तो बताओ तो, कहाँ बुड़ गे? वो भैया हे ना? हाँ। भैया हा का होइस हे जानत हो? कइसे होइस? हाँ, छोड़ो बात। ए दाई, किसे होइस बताओ? ठीक हे, चलो बता देत हों। हाँ, ला बताओ। भैया अपन ना, हाँ। छोड़ो बात ला हटाओ। या, ए दाई, अउ मोर जीव ला तुमन जलात हा। कइसे होइस भैया तुँहर बताओ? तुमन तो नहीं जाओ कहत हो। उगरे लागी 6-6 महीना ले मेर आके बैठा हो। हाँ, तो बताओ पहली कइसे होइस? ओलहा पाके, पढ़न जात रहिस तेला। पढ़न जात रहिस तेला? 16 साल के ला। छोकरी ला। हाँ। स्कूल ले खींच के ले आनिस हे, डौकी बना के राखे हे। ये दाई, मोर करम फाट गे। सिरतो कहत हो बाबू? तुंहर आँखी कान फूटे। मोर कथे। हाँ, तब तो तुंहरे तो कहत हों। ते सिरतोच बात हे ना? मैं तुमन ला आज तक लबारी मारे हों भौजी? नी मारे हा। वो दुख ला देखे हों, तुमन ला ले बर आए हों, तो तुमन नी जाओ कथो। ये दाई, कत्ती रांड़ी, कत्ती मोर सउत, कत्ती दुखी हे, राहे, मैं इते जात हों दाऊ, अउ चिखला अस खूंद के मारिहाँ ओला। चिखला अस खूंदिहा? हाँ, चिखला अस खूंदिहाँ। अउ नवा घर बनाबो। काबर? लेवा बना के। तुमन अउ मोर जीव ला नी जलवा, तुमन जाओ, तुमन जाओ, मैं जात हों, मैं नोनी ल धरत हों, अबे तुरंत इसी वक्त पहुंचत हों मैं घर। मैं कूदते कूदते कते सउत हर मोर आहे ना, ओला देखिहाँ यार। ए भौजी, मैं कूदते कूदते जात हों, तुमन भूली कस आओ। तुमन जात हो, मैं जात हों। मैं जात हों। चल भैया, मरन तो होगे रे, भौजिया के कूदा कूदा के पीटे ले भैया ला का करता। तेकर ले एला किसे कहि दंव रे? रात जाके। ए भैया! हाँ, कइसे तोर भौजी आ गे? तोर भौजी आ गे, मोर इज्जत ले रे। ए बाबा, का होगे रे? का होगे? काबर रोत हस? ए सुनी। अरे का होगे? चुप रे। हाँ हो। का होगे बता? मोर इज्जत ले बर भेजे रहे। कइसे तोर इज्जत लेगे? भौजी घर गए। हाँ, का होगे? भौजी ला चिल्लाए। हाँ। ए भौजी कहे। हाँ। तो? काय बाबू कथे त तो। हाँ, का बोलिस? कोन कुकुर रे? ए, ओकर घर हर बजार के पारा में हे, दरुहा मंदुहा मन घूमत रथे, त ओइसने कोई होही कहिके, ओइसने कहि दिस यार। त मोर आवाज ह कुकुर अस हे? हाँ, जानत हस तो, त तो कहिस हे। हाँ, हाँ। हाँ, कोई बात नहीं, मैं तो कुकुर हूँ। हाँ। हमर गाँव भर जानत हे मोला। जानत हस, चल बता। त मैं कहे, हाँ। भैया भेजे भौजी कहे। हाँ। ओतकी कहे, तहाँ तो बड़ सुंदर कहिस भौजी ह। कइसे? तोला वो बुढ़वा कुकुर भेजे हे। चुप रह। इधर तो। अनाप शनाप बोलते हैं। इधर तो। तो रातो, एती तेती बात ला छोड़, घर के अंदर जाके तेर बोलना चाहिए तोला। घर के अंदर ला खुसर गए। का बोलिस? ए, ओतकी कहे, मुहटा ला खूंदे तहाँ तो इसने धर लिस रे। हाँ। इसने हचकियात लानिस। बैठ। बाप रे, अइसने? अइसने कही। हचकिया के आन के? हचकिया के बैठार दिस। हाँ। ओतकी कही तहाँ ले अंगूर ला तो धर के निकलिस। अंगूर ला धर के? अंगूर ला धर के निकलत हे। तोला दे बर? मोला दे बर। हाँ। तहाँ ले तो ओकर संग में या ठाट के छोकरा घलो निकलिस रे। ओकर मितान भई आय। नहीं होय, ओला मैं चिन्हे हूँ। हाँ। या ठाट के, अड़के अड़के गोड़ मन। या? अड़के अड़के। बाबा। अउ मेछा हर तोर हाथ अड़के अड़की रहे। ए, बाबा। मोट इसने ऐंठत रहे, ऐसे। हाँ। कुर्री कुर्री मेछा। कुर्री मेछा। या ठाट के रहे। या जवान। आइस, ओला देखे, मैं तो डर के मारे कोली बिली हो गए। हाँ, तहाँ ले? चुपचाप बैठे हूँ, आके बेटा मोर तीर में बैठिस। अच्छा। मोर तीर में बैठिस, ओला देखत रहो तो मोर डर के मारे लागत रहे। या। ओला का करबे? पेशाब कर डारे। तहाँ ले ओला देखे। हाँ। भौजी आपन आनिस रे। हाँ। ऐसे अंगूर लहा। ई डहर में बैठे हो, डहर में बैठे हो। हाँ। ऐसे लानिस। ए दे। ये बाबा, यानी तोला खवाए बर होत हे, ओला ओला खवात हे। हाँ। ओला तो खवाइस। उसने दू तीन घा करिस, तहाँ मोर रिस ह कड़क गे। तहाँ ले? कोन हे भौजी, एला ते खवात हस, मैं तोर देवर हूँ, तले मोला नहीं खवात हस कहे। ठीक करे। ओतकी कहे। हाँ। तोर भैया हे कहे। त मैं कहे, मंगल भैया तो घर में हे। हाँ। कतक बेर रात के तार मोटा के आगे रे कहत हूँ। हे बाबा। ओतकी कहे त का कथे? हाँ। एला मैं नवा बनाए हों, इहर मोर डौका ए। ए! उल्टा सीधा से सब बात ला मैं विश्वास करे, तोर ए बात ला विश्वास नहीं करों मैं हर। कहत हों तो छाती फाट के मरबे। चुप रह। ए सुनील, सही बोलत हस। ए भैया। हाँ। एके ठन महतारी के बेटा न हमन। हाँ। मैं आज तक होगे तोला लबारी मारे हों? त ठीक हे, मैं जात हों, ओला मारत मारत लानहूँ आज। अउ ठगत हे कहत होबे, त हमर दाई बुआ मरे हे, तेकर ऊपर में अउ एक घा मर जा। ए, ते मोर पीछू पीछू आ, मैं तोर आघू आघू जात हों। ठीक हे। हाँ। चल भैया, ते मोर आगू आगू चल, मैं तोर पूछू पूछू जात हों। चल तो कत्ती रांड़ी, कत्ती सउत हर आहे ना, ओला चिखला खूंद खूंद के मारिहा हो। हाँ। आ, आ, जल्दी आ। हाँ। इही हजरी। आई कांदा बहलिन। काय ओए? आई, कोने चिल्लाथे कहिथा? उसने होले कतिस नहीं कहा था। कांदा बहलिन ओ। रुक तो दरवाजा ल खोल काय रे? चल, लइका के पैंट शर्ट ला, तोर साड़ी कपड़ा जतका ला बैग में पैक कर, आ तोला लेगे बर आए हों, चलते हैं। तुम्हर मुंह में कहीं कहीं हे? का हे? हैं? का हे? किसे हिसाब से तुमन आए हो? काबर मोला उसने कहत हो? चल, चल, चल कहिके। सुनत हस? हाँ। जतका होगे, होगे। काकर घर में गारी झगरा नहीं होय। तोला मैं मोर शांत कर दे हों, रिस रहला तोला लेगे बर आए हों, चल। नी जांव मैं हा। ते नहीं जास? हाँ, नहीं जांव। नहीं जास? नहीं जांव मतलब नहीं जांव। काबर नहीं जास? काबर जहाँ? काबर नहीं जाबे ते? काबर जहाँ की? तोला लेगे बर आए हों, चल तो। तुमन मोला अतना दबका के बात मत करे करो, बता देथंव। जोन ला दबकाहा ना, वो मोर रांडी सऊत, जोन मोर भौजी आहे ना, उला दबका के बात करिहा। सच बात हे। काला रांडी सऊत कथे? मोला तो कहाथे, कहाथे। लेकिन एमन का फुटहा रांडी कहाथे रे? काला रांडी सऊत कहाथस रे? ओई गोटे लाने हो जो 16 साल के छोकरी, उला दबका के बात करे, मोला बात करे करिहा। कोन लाने हे? तुमन लाने हा। ये बाबा, ए हरे ओकरे बर नहीं जांव कहत, कोन कथे रे? मैं सुने हंव, मैं जानत हंव। ओकरे बर अभी जहाँ के ना लइका मन के कपड़ा ल धरत रहे हंव, तहाँ तुमन आ गे हा। एहर बहाना बनात हे। एहर बहाना बनात हे। महूं कहूं त तो नहीं जांव कहिके बहाना बनात हे। अरे सुनत हस, जान डारे, जान डारे, जान डारे। काला मोर जाने बताओ तो, हैं? काला जाने हो? हाँ, काला जाने। जान डारे, जान डारे, जान डारे। ते काबर नहीं जात तेला जान डारे। कुर्री कुर्री मेछा, या जवान के डौका बनास, एकरे बर ते नहीं जांव कहत हस। तुमन ला शरम लागथे, हैं? तोला नहीं लगे। मैं उसने के लाग दिखत हंव। हाँ, ते डौका बनाए हस। हाँ, तुमन डौकी बनाए हव, तुंहर आँखी में नहीं दिखत हे। ए, सुनील! ओए! ते समझा, अनाप शनाप बोलत हे ओहर। का अनाप शनाप बोलथे भैया? मोला 16 साल के डौकी बनाए हे कथे। तोला उसने कहाथे? कहाथे सो डौका बनाए हे, तो तोर बात ला मोला विश्वास नहीं लागत हे। ते कैसे? मोला कछु तोला विश्वास नहीं लागत हे? नहीं लागत हे। ते सुनबे। हाँ। मैं सीटी मारहूं तहान मोर तीर आबे। ठीक हे। सीटी मारहूं तहान ते जान डारबे, अब सबूत मिलही का? चल ठीक हे, लेकिन जल्दी भाई। ए भौजी। हाँ जी दाऊ, तुमन मोला ये बताओ, हाँ। मैं या कुर्री कुर्री मेछा के, हाँ, सीटी मार दिस। चल मैं डौका बनाए हंव। हैं? या कुर्री मेछा के डौका बनाए हंव मैं। देखत हस, मोर का नहीं बनाए के कथे, ओकर का डौका बनाए हंव कथे, कुर्री कुर्री मेछा के। कोने कहाथे? उसने कहाथे। मैं डौका बनाए हंव का बताओ? नहीं बनाए। मैं डौका बनाए हंव? नहीं। तोर भैया मोला उसने कहाथे। मोर करम फाट गे रे। हाँ। अपन डौकी बनाए हे, अपन बनाए हे, तेला नहीं कहाथे, अब मोला उसने कहाथे। तुच मन बताओ, मैं डौका बनाए हंव? नहीं बनाए के। नहीं बनाए के, नहीं बनाए। तो अपन नहीं मानत हे, मैं हाँ, अपन नहीं मानत हे, उल्टा मोला दबकात हे अउ मारहूं पीटहूं कहत हे। ए भौजी, तुमन ला नहीं कहत हे, मोर करा किसे कथे सुनियो, मैं डौकी बनाए हंव कथे। सीटी मारे हंव तहां ले आहा। हाँ। मैं सुन डारे। कैसे? मैं सुन डारे यार। मैं लबारी मारे? वो तो डौका बनाए हे, अब मोला का बोलत हे जानत हस? का बोलत हे? 16 साल के लड़की। कैसे सीटी मारथस जी? वो चेक करत हंव। सोहलिया गे हे कि कैसे का? हाँ, ठंडा के दिन सोहला गे हे। हाँ। त सुनथस? हाँ। 16 साल के लड़की कॉलेज पढ़े बर जात रहिस, तेला खींच के आन के मैं डौकी बनाए हंव। 16 साल के लड़की ला मैं डौकी बनाए हंव। उसने ओहर कहत हे मोला। देखत हस, खुद कहत हे, मैं खुद सुनत हंव, 16 साल के डौकी ला मैं बनाए हंव कहत हे। त सुनथस, आखिरी बार, अंतिम बार ओला समझा, निचट में मार मार के लाश कर दिहूं देवला। ए दाऊ, ओए। आवत हे जी। हाँ, ये मन के देह में इज्जत महत नहीं हे। मंझा खोल में वो कहत हे मैं डौका बनाए हंव कके, ये कहत हे मैं डौकी बनाए हंव कके। त बनाए हे तो ठीक करत हे, इमन से ला काबर पेरत हे का? जल्दी समझा ओला। कैसे? मैं परफेक्ट सुने हंव जी। हाँ तो? 16 साल के ला मैं डौकी बनाए हंव कहिसे। कहत हे कि नहीं? हाँ। त मोर बात ला जा, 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 अउ लटक जा, अउ लटक जा। ए। देखा त तुंहर करा मोला भरमात हे, तुमला मैं पाले हंव, पोसे हंव, खवाए हंव, पियाए हंव, अउ तुम मोला मोर संग भरमात देखो, झटक जा कहत हे। भौजी, हमन अतकी धुरिया धुरिया में हन तले भरमात हे, अउ अतकी तीर में ए! ए, तोला कोने कहिस रे मैं डौकी बनाहूं कहिके? तुमला कोने कहिस डौका बनाहूं कहिके? मोला सुनील केहे हे। महू ला कहिस दाऊ हा। हैं? हाँ। उही चर केहे हे? हाँ। अरे यार, एक बात करन, क्लियर हो जाबो। ओला बुला खींच के लान, प्यार से मस्त आए के ना सामने में, दोनों के सामने में पूछबो। हाँ, कान ला कामा लगिस करे कूदना नहीं चाहिए। हाँ। सामने में पूछबो तब ठीक रही नहीं। ठीक है, बुला ओला। ए जी दाऊ, ए दाऊ। ओए। आवा तो। ए, नी बने भौजी। का बा? ए, मैं सेप्टिक में बैठ पारे हूँ। ए दाई, त हमर घर के सेप्टिक त एती हे जी, ओती नहीं हमर सेप्टिक हा। काकरो होय ले घलो, लेकिन बिना पानी के बैठ पारे हूँ, नहीं जात। नहीं, नहीं, ओती हमर सेप्टिक नहीं, एती आव। मैं जानत हूँ, मैं नहीं जाने हमर गाँव वाला। नहीं बने। एती चला, उठा। ओती अंग हे। हाँ, ओती हे। अच्छा, वही डहर हे। इदे, इही के ना हे। इही अंग हे का तो? एती, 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 एती। चल, चल, हाक तो कतका हाकबे जो हाक में फेंकियो। रात दो। मैं 16 साल के लड़की ला डौकी बनाए हूँ। कति मुरहा हर कथे रे? अब मैं यहाँ कुर्री के मेछा के डौका बनाए हूँ। कति बेटा हर कथे रे, ओकर देह में इज्जत महत हे कि नहीं रे? तोर मुँह ला पूछ। अरे मुँह केहे हस रे? या, देखत हस, मुँह ला कथे। अइसने चाल चलन करबे बाबू रे, ए, टंगिया में मार दे रहिते रिस में, त अभी कइसे हमर घर ला तो टोर देत हस ते हर। आगी बारे रहितेन। आगी बारे रहितेन। नहीं, तो तुमन इसने काबर हमर घर ला टोरत हो, बताओ तो। कोन तुंहर घर ला टोरत हे? तुमन टोरत हो। ते टोरत हस, काकरो घर ला ते जोड़ा नहीं सकत हस, त टोरबे काबर ते हर? मैं क्या मजाक हे, तुमन ला भेंट परवा दे हों, तो तुमन मोला हमर घर ला टोरत हे कथो? ते टोरत हस। कइसे टोरत हों? अब कइसे, कइसे बात भेंट परत हे? ए, त एक बात बता भइया। हाँ। ते भौजी ला काबर लेगे बर नहीं जात रहे? टेक में नहीं जात रहे। टेक में नहीं जात रहे। हाँ। त भौजी के डौका बनाए के इंतजार करत रहे। वो नहीं बनाए, हमर प्यार हे दोनों के। अच्छा। हाँ। त आज कइसे डौका बनाइस हे कहेन त कूद दे। हाँ, कइसे शक में जा रहे हैं? भइया ला एक ठन सुवारी लानतिस तहां जहां कके डहार देखत हे। नहीं। लोग लइका मन कल्लई होत हे, तेहर तुंहर आँखी में नहीं दिखत हे, अपन अपन टेक में परे हो। त सुनत हस? हैं? तोर मिलाए के तरीका हे थोड़ा गलत हे। हाँ। ते मिलाए तो ठीक करे, लेकिन अइसने काकरो घर ला झन करबे। कछु होय, मिलो तो। तोर तरीका थोड़ा गलत रहिस। त सुनत हस? हाँ। चलो पुरी जाबो, पुरी। हाँ, त एक काम करो। कइसे? तुमन दोनों पुरी जाओ। हाँ। दोनों लइका लेके मैं एरसा जात हूँ। चुप रे। अरे, जगन्नाथपुरी बोलत हँव मोर भाई। लहरा झोंके बर। हाँ। चलो जाबो, नकसुरा फाट जाही त फाट जाही। चलो। अउ आइंदा अइसने गलती मत करिहा। हाँ, अंडा गलती नहीं करों। अंडा नहीं, आइंदा। हाँ, नहीं करों। चलो। भले पाप कर डारे हों तो कर डारे हों, गलती नहीं करों। छोड़ी दे बांसुरिया, आहा। जय हो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए कान्हा, सौत सहिया, मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सहिया, मुरलिया। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए कान्हा, सौत सहिया, मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सहिया, मुरलिया। आधा रतिया के कान्हा बंसी झन बजइहा हो, सोवत निंदरा ला कान्हा, तुमन झन जगइहा हो। सोवत निंदरा ला कान्हा, तुमन झन जगइहा हो। तोरे बंसी हा रेंगा ले, रेंगा ले। तोरे मुरली हा मोरे जीव घबराए कान्हा। सौत सहिया रे मुरलिया, मुरलिया कान्हा, सौत सहिया रे मुरलिया। तो दाई ददा मन, जइसने बइठे हो, अइसने बइठे रहो। ऐसे हमर कॉमिक चालू होने वाला है और कॉमिक हंसी मजाक से भरपूर है। जइसने बइठे हो संगवारी हो, अइसने बइठे रहो। और कॉमिक के नाम है बसंती मुजरा वाली। लीजिए दोस्तों, आपके सामने प्रस्तुत करते हैं बसंती मुजरा वाली। कब आए सौती सही। रातो रातो अतका हेल्ला जगह दिखत हे, देख तो, कहाँ पड़ाव लगे हे, ओतका हेल्ला जगह दिखत हे, ओतका में तेहर नहीं नाच के, मोर जगह में आके तेहर हुरसी होत हस। कोन, कोन हुरसी होत? तैं हुरसी होत हस। मैं हुरसी होत हूँ? हाँ। त सुन तो। हाँ। मैं तो नहीं देखे। हाँ। त अड़का भारी हेल्ला जगह में, हाँ। तोर आँखी नहीं दिखत हे। हाँ। तो ते वहाँ डहर नहीं नाच के, हाँ। मोर जगह में आके आलू नहीं होके कोचई होत। चुप रह। ए सुनील। हाँ भैया। एक ठो आवाज आत हे, सुनत हस तेहर? नहीं तो। नहीं सुने के? हाँ। अरे कैसे लागत हे बताओ तो। कैसे लागत हे? कोयली सही। कोयली सही। गुर सही। गुर सही। शक्कर सही। शक्कर सही। रसगुल्ला सही। रसगुल्ला सही। चमचम सही। चमचम सही। पेड़ा सही। लेड़ा सही। ए! कैसे उल्टा सीधा बोलथस यार? कौन उल्टा सीधा? तैं बोलत हस, पेड़ा बोलत हूँ, पेड़ा सही लगत हे वो आवाज हे। मैं लेड़ा कही। ए, तैं नहीं सुने? नहीं तो सुने भैया। अरे सुनना चाहत हस? हाँ। चल इही जगह में आ जा, अब खड़े हो जा। हाँ, खड़े हो। अब सुनत रहा, ध्यान दे के सुन। हाँ, मैं धान दे के सुनत हूँ, मैं चाउर दे के सुनत हूँ। ए, चलो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए कान्हा, सौती सैया। आए सुनील। हाँ भैया। सुन डारे। हाँ, सुन डारे। सुन डारे ते। सुन डारे रे। तो चल तो, ओकर आवाज में अतका दर्द हे, त तोर आवाज में कतका सुंदर लागथे, तो मोर छोटे भाई हस। चल तो सुना। मर गे रे। हाँ। नी लागे भैया। मैं सुन डारे हूँ, नी लागे। आहा, आहा, तोर आवाज में एक बार सुनना चाहत हूँ मोर भाई। सुनबे तो बनी। चल तो चल सुना यार। नाचे के चक्कर में भुला गए रे का। चल तो चल, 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 चल। सुनाए बर लागही। हाँ जी। चल ठीक है। हाँ। छोड़ दे घर कुरिया, छोड़ दे घर कुरिया, मोला सुस्की नइ सुहाए राजा। कुकरी मा खाबो पेज पसिया, पेज पसिया राजा। कुकरी मा खाबो। साला, कुकरी मा खाबो पेज पसिया आधा रतिया, अउ तो अइसने कहाथे। एती आ तो रे छुछू मुंह के। जात हो रे बन बिलवा मुंह। ए, एती आ तो, रात अउ अइसने कहाथे। त कइसे कहाथे? अगर ते नहीं सुने हस, ए भैया, मैं नहीं सुने के, नहीं बोलते मोला। हाँ? नहीं सुने हों का, सुने हों कहाथों, तेमे तो मारत हस, त नहीं सुने हों कहे रहे ले। चल, अभी सुनत रहा मोर भाई। अभी सुनत हूँ। चलो। इधर पूरा मन से सुन। हो। छोड़ी दे बांसुरिया मोरे जीव घबराए ditto, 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 ditto. Shut up, shut up. काबर डिगोथस? ते तो डिग तो, डिग तो कथे। अरे डिग तो नहीं बोलत हों। त? सेम टू सेम तोर भौजी के आवाज हे सुनील, तोर भौजी के आवाज हे। छाती फाट के मर जा रे। ए। भौजी के आवाज हे कथे, मोला डिग तो, डिग तो कथे। अरे सुनत हस? हाँ। तोर भौजी मोला सरईपाली ले चिल्लाही, त ओला सुनथों मैं ओकर आवाज। सुन डारथस ओतकी दुरिहा ले। अरे पानी के भीतरी ले घलो नरियाही ना, त ओकर आवाज ला मैं पहचानथों मैं हर। पानी भीतरी के आवाज ला? हव जी। कैसे? अरे ओतका प्यार करथों मैं हर। ओतकी प्यार करथस? हाँ जी। पानी भीतरी के आवाज ला सुन डारथस? हाँ। कीरा परे रे तोर प्यार में। ए, का होगे त? नरियाथे तेला सुन डारथे। हाँ। पानी भीतरी में बुट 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 करही तेला ये किसे जान डारही वो? ए, ओतका प्यार होथे। तो हमर छोटे से किस्सा हवे। का किस्सा हे भैया? अरे कहानी हे। का कहानी हे? हमर गांव में रोजगार गारंटी खुले हवे। अभी सबोच गांव में खुले हे भैया। त सुबह ले लेके शाम तक माटी बोहथों मैं। माटी बोहथस? हाँ जी। अब भुतियार आदमी हो, का करबे? काम कोई छोटे बड़े नहीं होय। त हाँ, नहीं, छोटे बड़े नहीं हो, लेटरिन साफ करबे तले छोटे नहीं हो। ए, त सुनथस? त दिन में मैं हर 1000 रुपया कमाथों मैं हर। 1000? 1000 रुपया। एक दिन में पूरा 1000? हाँ, तो हमर घर में कछु के कमी होही का? कछु के कमी नहीं हे। नहीं होय ना? तुंहर खान पान में तो अउ कमीच नहीं होही। कमीच नहीं होय। त कैसे होथे जानथस? सुनत हस? हाँ। दई ददा हो, हमन मिस्त्री बुता जाथन, दिन भर में 200-250 रुपया कमाथन, ताले हमर धाक देखो, रोज मंद कुकरी खाथन। त हमर भैया घर के कम धाक हे, एक दिन में 1000 कमात हे, गरवा बइला नी खात होही गा। नरेंद्र मोदी हर ताहले तो वो करोड़ करोड़ कमात हे, त वो तो मइसे मन ला खात होही। हाँ, कैसे नी खाइस हे? कोरोना लान के कतकी आदमी ला खाइस हे। ए सुनील। हाँ भैया, तोर बैटरी लो होगे रे। ए सुनील। हाँ भैया। सुनथस? हाँ, बता ना। अरे, मोर साथ में आव, इसने बोहथे साइड साइड, तीर तीर में। हाँ, तीर तीर में बोहथे। गाँव के सबो कोई जाथे माटी बोहे बर। हाँ, ठीक करथो का? होथे ना? हाँ। त अइसने साइड में फागूलाल बोहत हे। फागूलाल बोहत हे। अउ अइसने के साइड में आगे डहर में, हाँ, सोहन बोहत हे। अच्छा। अउ बगल में ओ झितरी बोहत हे। हाँ। अउ बीच के खंती में मैं बोहत हूँ। बोहत हस। त कैसे खाना के समय में पूछथों मैं हर, "अरे फागूलाल, तोर का सब्जी हे?" बोलथों। हाँ, त कुकरी हे कहत हो। कुकरी हे कथे। हाँ, वो तो कुकरी। अरे सोहन, ते का सब्जी आज लाने हस बोलथों। वो तो डेली मछरी खाने वाला है। अउ झितरी ला पूछथों, "अरे झितरी, हाँ, ते का सब्जी आज लाने हस?" बोलथों। वो तो रोज बिना अंडा के खाए नहीं। खाए नहीं। हाँ। त अब हम तीनों भाई, हमर तीनों साढ़ू ला तो पूछ डारे थे। पूछ डारे थे। त ते का सब्जी लाने हस मंगल बोलथे मोला। हाँ, ते तो बोकरा कहत होबे। कहाँ के बोकरा यार? ओतका कहत के मोर टिफिन अउ बाटकी ला धरथों, सीधा मेड़ पार में दौड़त भागथों मैं। हत रे ललहा। कैसे? सब झन बतात हे, ला बतात नहीं बनत हे। हाँ, अरे अइसने बात नहीं होय। त? मोरो उसने होतिस त तो बताते गरब से। त नहीं बनत हे। कहाँ के यार, रोजे रोजे चना भाजी अउ चना दार हे। तेला बताबे। हमन चना भाजी चना दार ला सपना सपना के मर जात हन। एमन रोज चना भाजी चना दार खा। इहिच मोर इज्जत के फालूदा होगे यार। त शाम के फिर आज इज्जत के फालूदा होगे कहें, अउ घर ला आए सीधा सांझ के 5 बजे फिरत हों, अउ डहर में चार पांच पौवा लगाए। त सांझ के 5 बजे फिरत हस? हाँ। बिहनिया नहीं फिरे के? चुप रे। चार पांच पौवा लगाए। हाँ, नौ पौवा। नौ पौवा। हाँ। आ तोर भौजी कांदा बहाल ले आहे। कहाँ ले आहे? कांदा बहाल ले। कांदा बहाल ले। आ चिल्लाए वाला घर के मुहाटी में खड़े हो गए। हाँ। आई कांदा बहाले। काय रे मंगल? मार दो मारे। अपन के घर घुसिया के ना धरथे। अपन के घुसिया के ना नहीं धरे। हाँ, नहीं धरे। हमन का जानन? कैसे? कभू डौका बना रहे त तो जानबे। या, ए, का होगे जोड़ी कबे? अच्छा, का होगे जोड़ी कथे? बस, बस, बस। हाँ, त हमन का जानत हन? आई कांदा बहाले। आई काय होगे जोड़ी? बस, ओतका कहत के तो मैं दौड़त आ जात हंव। अउ भौजी के गोड़ हाथ रगड़थस? अइसने कइसे गोड़ रगड़? रिस के मारे थनथनात हंव। रिस के मारे कड़कत हस तें? हाँ, पूछथंव, "अरे का सब्जी रांधे हस?" बोलथंव। त कइसे कथे भौजी? उहीच ला बता। अच्छा, चना भाजी, चना दाल। बस। चल, चल एक बार कह। हाँ। आय कांदा बहलीन। काय हो? का सब्जी रांधे हस रे? बड़ कमा के लान के धरा दे हंव, कहूक लागत हे। हाँ, त बता ना। काय रांधबो दाई? चना भाजी अउ चना दाल रांधे हंव। ओतका कहत के तो एड़ी के रिस तरवा में चढ़ गेंव सीधा। ए, मैं जान डरेंव, जान डरेंव, जान डरेंव, जान डरेंव। Shut up, काला जाने? तोहर बात ला मैं जान डरेंव। हाँ, ठीक हे, चल तो आगत निकत के बात जान डारे। हाँ, नी जानबे। हाँ, तो चल बता मोला। चल बता। मान ले, भौजी के जगह में तें रह। हाँ, चल। भौजी के जगह में तें रह। तोर भौजी मैं हंव। तोर जगह में मैं हंव। हाँ, ठीक हे। मैं तो डौका हंव। ए! नी, मान लो। मान लो, उदाहरण। हाँ। ठीक हे, मैं तोर सुवारी हंव। मैं तो डौका हंव। ए, अलकरहा लागत हे। हाँ, चल ठीक हे, मान लो। चल, मान लो। हाँ, मान ले। त मैं पी के आत हंव। पी के आ। पी के आत हंव मेरे। फटाफट। नौ पौवा पिए हंव रे। हाँ, नौ पौवा। नौ पौवा पिए रबे, तेहर सोट डोर में रबे। एक ही पौवा में तो सोट डोर बिगड़ जाथे। कहाँ ले अइसे भैया? कांदा बहाल। कांदा बहाल ले। हाँ। मंद पिए रबे, तेहर सुधर मांधर थोड़ी ना रियाबे। ए कांदा रे। ए बाबा। ए कांदा। हमर गौंसिया सही आगे सही लागत हे। कांदा। रोगहा हर इसने पियथे, कमात हंव कथे, अउ मरत ले पी के आथे। ए कांदा रे। का होगे गा? फइका ला खोल रे। रोगहा आ, आज देखत हंव। गुद देरी होगा, सुसुआ ला पा दी। फइका ला खोल रे। बबा, अतका दारू ला पिए हस गा, गोड़ हर हाथ में होगे हे, हाथ हर गोड़ में होगे हे। आ तो रोगहा, घर के इज्जत ला बाहर में बेचत हस, का होगे? मेरे को भूख लगा है। हाँ तो जा ना, हेर दे हंव, खाबे जा। ए, का सब्जी बनाए हस रे? जानी मानी आनी बानी के राख दे हंव सही। अरे चना भाजी अउ चना दार। देखत हस, एक दिन में कतकी मेहनत करत हंव, 1000 रुपया ला कमा के लान के धरात हंव ला। हाँ, तो का होगे? कब अंडा, कब मछरी, कब सुस्की बना देथिस, त कभू देखबे त चना भाजी, चना दाल, का साग रे? चना भाजी अउ चना दाल। अउ कछु तोला नी मिले त चना भाजी अउ चना दाल ला खवाबे रे डौकी। ये दाई गो, ये मार, ये दाई, ये। रुक, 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 रुक। यस। यह मोला मारेच बर डौकी तो नहीं बनाए के। ए भैया, का होगे? इसने तो होइस होही, मैं जान डारेंव। तो एक के कनी रहा। हाँ। जोकड़ ले बाहर निकल जा। हाँ। अउ आम आदमी बन जा। बन गए। रहा तो ते मोला डौकी बना रहे, मारेच बर डौकी बना रहे। नहीं तो। देखत हस, मारे बर बना रहे। नहीं। देखत हस, त बस, अइसने त मारे यार, आ घर ले निकाल दे ओला। चल मोर घर ले निकल जा बोले, त कइसे करिस जानथस? कइसे करिस? अरे छोटे नोनी ला छोड़ दे हे, अउ बड़का नोनी ला धर के भागे हे। त छोटे नोनी हर बकरना पियत हे, त ओला कइसे करंव मैं? मजा मार दे। कइसे? मतंग पिया। ए! कइसे बात करथस रे? त कइसे करबे? लइका ला भूखन मारबे? त कइसे? माने पिया ना। त मैं कइसे पियाऊं जी? हाँ। कइसे बात करथस? अरे चल देबे सागर पाली। हाँ। सागर पाली चल देबे, मेडिकल में नेस्ट्रोजन पाउडर मांगबे। हाँ। अउ ओला घोर घोर के पियाबे। अच्छा, डब्बा गोरस? हाँ, त काला कहत हस? अच्छा, हमन का जानन दादा। त सुनत हस? हाँ। का होइस रे? मना बुझा के जा ले लानबे। मना बुझा के ले लान। ना, ना, लोग लइका मन हे, जा मना बुझा के ले लानबे। ठीक है, कोई बात नहीं। हाँ। ते कहत हस तो मैं मान जात हूँ भैया। हाँ। एक काम कर। हाँ। छेरी गोदरी ला जतने रह। काबर? उमे ते रबे। कइसे? हाँ। तोर भाई बहू के तीर में आबे रे। चुप रे। रात कोन ला भाई बहू कहत हस रे? ये तो कहत हस नान नान लोग लइका हे, तो मैं भी मान जात हूँ, मैं मना बुझा के ले आना था मोर बर। तो काकर बर आनन जात हस? मोर बर। हे भगवान, अरे छोटे छोटे लोग लइका मन हे, जा वो मन ला तो देख के ले आनी हूँ कहत हूँ। मना बुझा के मोर बर आनबे बोलत हूँ। तोर बर कहत हस? हाँ। मैं मोर बर लाने बर कहत हूँ। हाँ, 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 हाँ। जा, जा। ठीक है, मैं जात हूँ। हाँ, ठीक है। मैं जात हूँ। हाँ, जा, जा, जा। मैं जात हूँ रे। का जात हस? मैं गाड़ा जात हूँ। चुप रे। तोर जात ला मैं नहीं पूछत हूँ। जल्दी जा, तुरंत आ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त ते जा ना भैया। मैं टेकहा बेटा हूँ, मैं नहीं जाऊँ। ते टेकहा बेटा हस, नहीं जा? हाँ जी, टेकहा बेटा हूँ। टेकहा बेटा मन नहीं जाए? हाँ, हाँ। त मैं का बेटा हूँ? मैं लेरपो बेटा हूँ। बस, जल्दी जल्दी जाओ। कोई बात नहीं, जात हूँ। चल, का होइस, बड़े भाई के घर बिगड़त हे, तेकर ले मैं बनाए के कोशिश करिहूँ। चल, जात हूँ। Hello, hello, hello. ଯାଉଛୁ ରଜାରେ ଅଲଗା ସହର, ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଅକେଲା ଅଧୁରା କେନ୍ତା ରହେମି, ତୋର ବିନା ସୁନ୍ଦରୀ ଲୋ ପାଗଲ ହେଇଯିମି। जल्दी पठाबो ता ना। जाऊछु राजा रे अउ दशहरा। चल, भौजी मन के घर ला तो आ गए हैं, अब चिचियाहूं। ए भौजी, भौजी रे। ए दाई, कोने चिल्लाथे किथा? ए भौजी वो। ए गांव में तो मोर भाई बहिनी मन हावे, अब भौजी कहिके तो लागत नहीं हे, कहीं हमर छोटे दाऊ तो नहीं आए? ए भौजी। आई दाऊ। ए भौजी। ए लेवा पानी। पाँव परत हँव। खुश रहो, ठनठनात रहो, चकचकात रहो, झकझकात रहो, मलमलात रहो, बकबकात रहो, हकहकात रहो। ए दाई, ओतेक अकन आशीर्वाद ला कोन देथे जी? अब्बड़ दिन के त एके दारी दे देथों कहीं। ओहो, तुँहर आने चाने बात रहिथे जी। त बने बने दाऊ? हाँ, हाँ, बने बने हे। अउ तुमन तो बधिया बधिया। बधिया बधिया नहीं कहे जी, बढ़िया बढ़िया कहिथे। हाँ, बढ़िया बढ़िया तो। हाँ, बढ़िया हन जी। लोग लइका मन बने हे? हाँ, बने तो हे, जानत तो हे। दाई ददा मन बने हे? दाई ददा मन हावे, सब बने हे जी। तुँहर भाई बहिनी मन बने हे? आहुत मन बने हे। तुँहर छेरू पठरू मन बने हे? ओहो, अउ तुमन ला पूछत नहीं बनत कहीं, हाँ? छेरी पठरू पूछत बनथे। हाँ, हाँ, हाँ। हो गे, अउ नहीं पूछो। त पानी लेवा, गोड़ हाथ धोवा, हाँ। अउ चला आओ, चाय वाय देवत हँव। अतका जाड़ में कोने पानी ला छुए दाई? चें करही। ए दे, ए दे भौजी, तुँहर मोटा। ए दे। कहाँ हे भौजी लोग लइका मन? ए दाई। ए ले चाय। चाय? ए मोर बर बनाए हो? हाँ। बने लागिस? एकदम मस्त पच ले लागिस। पच ले हे जी, चट ले किथे। हैं? चट ले किथे। मैं पच ले कथे कहत रहें। मस्त लागिस हे। त कइसे आए हो दाऊ? रेंगत रेंगत आए हों। रेंगत रेंगत आए जानत हों, कइसे आए हो कहत हँव? हाँ, त रेंगत रेंगत तो आए हों। त तुमन तो बाइक जानो नहीं, साइकिल नहीं जानो। हाँ। का काम में आए हो कहत हँव? तुँहर बूढ़ी दाई के काम में आए हों। तुँहर आने चाने बातचीत निकलथे। कइसे? अउ नोनी बने हे, छोटे नोनी हा? हाँ, नोनी बढ़िया हे। बढ़िया हे? भैया भक्कम पियात हे। तुँहर बातचीत ला मोर दिमाग हर काम नहीं आए का गा? कइसे? तुँहर भैया हा पियात होही। त भैया नहीं पियाथे त मैं पियात हँव। हाँ, तो ठीक मन हे। अउ किसे करी हो, लइका ला तो छोड़ के भागे हो। हाँ, छोड़ के नहीं भागे हँव, वो तार मरई पिटई में कोते हे रही बता तो। कोई माई लोगिन हे नहीं सहे जी, वो इसने मारही ता। त सुनो तो। हाँ। कोई नहीं माने ओला जानत हँव, तुमन का तक मारो। त अपन के गोसिया ला मारथे कोई देखे हा? ए, काबर नहीं मारे? ए, नहीं मारे जी, पाप परथे। अपन जी में लगे घात त बाम्हन मारे में नहीं हे पाप। घर भीतरी में खुसार के मारे हो, तेला कोन देखत हे? त रहा तो तुँहर बर हमन लानबो हो, हमर बहिनी ला, तो तुमन ला मारही त अच्छा लागही। ओला मारन नहीं हो, लेकिन मौका जाने के बात ला कहत हों। त नोनी बने हे नी? बढ़िया हे भौजी। बढ़िया हे ना? हाँ, त घर जाए के मन नहीं लागत हे? मैं नहीं जाऊँ दाऊ, मैं नहीं जाऊँ, हाँ, मैं नहीं एक कदम सीना रखों, मैं टेकही बेटी हों, नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ मैं, हाँ। जानत हा? एक ठा लइका ओकर कना हे, एक ठा लइका मोर कना हे, हमर दूनों झन के हिसाब बराबर हे। अब मोर लइका कहाँ हे? तुँहर लइका का, तुँहर बरेच बिहाव नहीं होय त कहाँ लइका होही? हाँ, कइसे नहीं होय? बड़की नोनी ह मोर नहीं होय? कइसे? तुमन मोला अउ मार खवाहा तुँहर भैया करा नहीं हे। कइसे? बड़की नोनी ह मोर नहीं होय? किसे होही तुँहर? गौकी आजकल लंगत हे रे। किसे में तुँहर होही बड़की नोनी बता दो। तुहिच मन तो सब दिन कहत रहो, "एहर तुँहरेच बेटी हे बाबू, एहर तुँहरेच बेटी हे," कहत रहो कि नहीं? हाँ, त किहे तहाँ ले हो जाही। हमर बेटी नहीं होते त कइसे? उसने किसे होही? हाँ। माटी बोहे बर जात रहिन, लइका ला मोर जगह छोड़ देत रहिन, अउ का कहे, "बाबू, एला देखियो, एहर तुहरेच बेटी ए।" हैं? आजकल तुहर बेटी हो गे। ओहो, ऊ ला कहत हो? त कइसे कहत रहो तुमन? हाँ, ला, ला, तुहरोच बेटी ए, तुहरोच बेटी ए। नहीं तो तुमन किसे कहत रहो? नहीं, नहीं, कुछु नहीं कहत रहे। त ऊ ला तो कहत हो। नहीं, ठीक। त चलो न जाबो। नहीं जाओं मतलब नहीं जाओं बाबू, मोर वहाँ गोड़ के सिवना नहीं खूंदों मैं हा। नहीं खूंदो। हाँ, नहीं जाओं मतलब नहीं जाओं, मैं टेकही बेटी हों मतलब टेकही बेटी हों। ये टेकही बेटी ए, वो टेकहा बेटा ए, मैं के मइच लेरपो बेटा हों। नहीं जाओ। नहीं जाओं मतलब नहीं जाओं। पानी एक गिलास पियाओ। हाँ, हाँ। किसे कहों तो जाही रे? भैया के एक्सीडेंट हो गिस कहि दंव का? रात आंधे। ए भौजी, पानी कांजी नी पियो ने, आओ तो। ये दे लान डारे हों। लान डारे हो? हाँ, नी पियो ने। तुहर घर के दुख ला देख के तो मोला पानी पियासी घलो नी आत हे। ए दाई, हमर घर में काय दुख होही? अउ तुहर घर बुड़ गे, हमन नी जानन दाई। काय, कते घर ला कहत हो? अब कहत हो तो बता देत हों, नी चल मैं नी बताओं ने। हाँ, तो बताओ तो, कहाँ बुड़ गे? वो भैया हा ना। हाँ। भैया हा का होइस हे जानत हो? कैसे होइस? हाँ, छोड़ो बात। ए दाई, किसे होइस बताओ? ठीक है, चलो बता देत हों। हाँ, ला बताओ। भैया अपन ना, हाँ। छोड़ो बात ला, हटाओ तो। ए दाई, अउ मोर जीव ला तुमन जलात हा। कैसे होइस भैया तुहर बताओ? तुमन तो नी जाओं कहत हो। उगरे लागी, 6-6 महीना ले मेर आके बैठा हो। हाँ तो बताओ पहली कैसे होइस? ओल्हा पाके पढ़न जात रहिस तेला। पढ़न जात रहिस तेला? 16 साल के ला। छोकरी ला। हाँ। स्कूल ले खींच के ले आनिस हे, डौकी बना के राखे हे। ए दाई, मोर करम फाट गे। सिरतो कहत हो बाबू? तुहर आँखी कान फूटे। मोर कथे। हाँ, तो तुहरे तो कहत हों। ते सिरतोच बात हे ना? मैं तुमन ला आज तक लबारी मारे हों भौजी? नी मारे हा। वो दुख ला देखे हों, तुमन ला ले बर आए हों, तो तुमन नी जाओं कथो। ए दाई, कत्ती रांड़ी, कत्ती मोर सउत, कत्ती दुखी हे, राहे, मैं इते जात हों दाऊ, अउ चिखला अस खूंद के मारिहौं ओला। चिखला अस खूंदिहा? हाँ, चिखला अस खूंदिहौं। अउ नवा घर बनाबो। काबर? लेवा बना के। तुमन अउ मोर जीव ला नी जलवाव, तुमन जाओ, तुमन जाओ, मैं जात हों, मैं नोनी ल धरत हों, अबे तुरंत इसी वक्त पहुंचत हों मैं घर। मैं कूदते कूदते कते सउत हर मोर आहे ना, ओला देखिहौं यार। ए भौजी, मैं कूदते कूदते जात हों, तुमन भूली कस आओ। तुमन जात हो, मैं जात हों। मैं जात हों। चल भैया, मरन तो हो गे रे, भौजिया के कूदा कूदा के पीटे ले भैया ला का करता। ते कल एला किसे कहि दंव रे? रात जाके। ए भैया! हाँ, कैसे तोर भौजी आ गे? तोर भौजी आ गे, मोर इज्जत ले रे। ए बाबा, का हो गे रे? का हो गे? काबर रोत हस? ए सुनी। अरे का हो गे? चुप रे। हाँ हो। का हो गे बता? मोर इज्जत ले बर भेजे रहे। कैसे तोर इज्जत लेगे? भौजी घर गए। हाँ, का हो गे? भौजी ला चिल्लाए। हाँ। ए भौजी कहे। हाँ। तो? काय बाबू कथे त तो। हाँ, का बोलिस? कोन कुकुर रे? ए, ओकर घर हर बाजार के पारा में हे, दरुहा मंदुहा मन घूमत रथे, त ओइसने कोई होही कहिके, ओइसने कहि दिस यार। त मोर आवाज हे कुकुर असे? हाँ, जानत हस तो, त तो कहिस हे। हाँ। हाँ, कोई बात नहीं, मैं तो कुकुर हूँ। हाँ। हमर गाँव भर जानत हे मोला। जानत हस, चल बता। त मैं कहे, हाँ। भैया भेजे भौजी कहे। हाँ। ओतकी कहे, तहाँ तो बड़ सुंदर कहिस भौजी हे। कैसे? तोला वो बुढ़वा कुकुर भेजे हे। चुप रह। इधर तो। अनाप शनाप बोलते हैं। इधर तो। तो रातो, एती तेती बात ला छोड़, घर के अंदर जाके तेर बोलना चाहिए तोला। घर के अंदर ला खुसर गए। का बोलिस? ए, ओतकी कहे, मुहटा ला खूंदे तहाँ तो इसने धर लिस रे। हाँ। इसने हचकियात लानिस। बैठ। बाप रे, अइसने? अइसने कही। हचकिया के आन के? हचकिया के बैठार दिस। हाँ। ओतकी कही तहाँ ले अंगूर ला तो धर के निकलिस। अंगूर ला धर के? अंगूर ला धर के निकलत हे। तोला दे बर? मोला दे बर। हाँ। तहाँ ले तो ओकर संग में या ठाट के छोकरा घलो निकलिस रे। ओकर मितान भैया आय। नहीं होय, ओला मैं चिन्हे हूँ। हाँ। या ठाट के, अड़के अड़के गोड़ मन। या? अड़के अड़के। बाबा। अउ मेछा हर तोर हाथ अड़के अड़की रहे हे। मोट इसने ऐंठत रहे, ऐसे। हाँ, कुर्री कुर्री मेछा। कुर्री मेछा, या ठाट के रहे। या जवान। आइस, ओला देखे, मैं तो डर के मारे कोली बिली हो गए। हाँ, तहाँ ले? चुपचाप बैठे हूँ, आके बेटा मोर तीर में बैठिस। अच्छा। मोर तीर में बैठिस, ओला देखत रहो तो मोर डर के मारे लागत रहे। या। ओला का करबे? पेशाब करता रहे। तहाँ ले ओला देखे, हाँ। भौजी आपन आनिस रे। हाँ। ऐसे अंगूर लहा। ई डहर में बैठे हो, डहर में बैठे हो। हाँ। ऐसे लानिस, ए दे। ये बाबा, यानी तोला खवाए बर होत हे, ओला खवात हे। खवात हे। हाँ। ओला तो खवाइस, उसने दू तीन घा करिस, तहाँ मोर रिस कड़क गे। तहाँ ले? कोन हे भौजी, एला ते खवात हस, मैं तोर देवर हूँ, तले मोला नहीं खवात हस कहे। ठीक करे। ओतकी कहे। हाँ। तोर भैया हे कहे। त मैं कहे, मंगल भैया तो घर में हे। हाँ। कतक बेर रात के तार मोटा के आगे रे कहत हूँ। हे बाबा। ओतकी केहें त का कथे? हाँ। एला मैं नवा बनाए हों, ए हर मोर डौका ए। ए! उल्टा सीधा से सब बात ला मैं विश्वास करें, तोर ए बात ला विश्वास नहीं करों मैं हर। कहत हों तो छाती फाट के मरबे। चुप रह। ए सुनील, सही बोलत हस। ए भैया। हाँ। एके ठन महतारी के बेटा अन हमन। हाँ। मैं आज तक होगे तोला लबारी मारे हों? त ठीक हे, मैं जात हों, ओला मारत मारत लानहूँ आज। अउ ठगत हे कहत होबे, त हमर दाई बुआ मरे हे, तेकर ऊपर में अउ एक मर जा। ए, ते मोर पीछू पीछू आ, मैं तोर आगू आगू जात हों। ठीक हे। हाँ। चल भैया, ते मोर आगू आगू चल, मैं तोर पीछू पीछू जात हों। चल तो कत्ती रांडी, कत्ती सउत हर आहे ना, ओला चिखला खूंद खूंद के मारिहां हो। हाँ। आ, आ, जल्दी आ। हाँ। इही हजरी। आई कांदा बहलिन। काय ओ? आई, कोने चिल्लाथे कहिथों? उसने होले कतिस नहीं कहत हे। कांदा बहलिन ओ। रुक तो दरवाजा ल खोल के देखथों। काय रे? चल, लइका के पैंट शर्ट ला, तोर साड़ी कपड़ा जतका ला बैग में पैक कर, आ तोला लेगे बर आए हों, चलते हैं। तुम्हर मुंह में कहीं कहीं हे? का हे? हैं? का हे? किसे हिसाब से तुमन आए हो? काबर मोला उसने कहत हो? चल, चल, चल कहिके। सुनत हस? हाँ। जतका होगे, होगे। काकर घर में गारी झगरा नहीं होय। तोला मैं मोर शांत कर दे हों, रिस रहला तोला लेगे बर आए हों, चल। नहीं जांव मैं, हाँ। ते नहीं जास? हाँ, नहीं जांव। नहीं जास? नहीं जांव मतलब नहीं जांव। काबर नहीं जास? काबर जहाँ? काबर नहीं जाबे ते? काबर जहाँ की? तोला लेगे बर आए हों, चल तो। तुमन मोला अतना दबका के बात मत करे करो, बता देथंव। जोन ला दबकहा ना, वो मोर रांडी सउत, जोन मोर भौजी आहे ना, ओला दबका के बात करिहा। सच बात हे। काला रांडी सउत कथे? मोला तो कहाथे, कहाथे। लेकिन एमन का रांडी फुटा अउ रांडी सउत कहाथे रे? काला रांडी सउत कहाथस रे? ओई गोटे लाने हो जो 16 साल के छोकरी, ओला दबका के बात करे, मोला बात करे करिहा। कोन लाने हे? तुमन लाने हा। ये बाबा, ए हरे ओकरे बर नहीं जांव कहत, कोन कथे रे? मैं सुने हंव, मैं जानत हंव। ओकरे बर अभी जहाँ के ना लइका मन के कपड़ा ल धरत रहे हंव, तहाँ तुमन आगे हा। ए हर बहाना बनात हे। ए हर बहाना बनात हे। महूं कहूं त तो, ए, नहीं जांव कहिके बहाना बनात हे। अरे सुनत हस, जान डारे, जान डारे, जान डारे। काला मोर जाने बताओ तो, हैं? काला जाने हो? हाँ, काला जाने। जान डारे, जान डारे, जान डारे, तू। ए, काबर नहीं जात तेला जान डारे। कुर्री कुर्री मेछा, या जवान के डौका बना, सिकरे बर ते नहीं जांव कहत हस। तुमन ला शरम लागथे, हैं? तोला नहीं लगे। मैं उसने के लाग दिखत हंव। हाँ, ते डौका बनाए हस। हाँ, तुमन डौकी बनाए हस, तुंहर आँखी में नहीं दिखत हे। ए, सुनील! ओए! ते समझा, अनाप शनाप बोलत हे वो हर। का अनाप शनाप बोलथे भैया? मोला 16 साल के डौकी बनाए हे कथे। तोला उसने कहाथे? कहाथे सो डौका बनाए हे, तो तोर बात ला मोला विश्वास नहीं लागत हे। ते कैसे? मोला कछु तोला विश्वास नहीं लागत हे? नहीं लागत हे। ते सुनबे। हाँ। मैं सीटी मारिहों तहान मोर तीर आबे। ठीक हे। सीटी मारिहों तहान ते जान डारबे, अब सबूत मिलही का? चल ठीक हे, लेकिन जल्दी भाई। ए भौजी। हाँ जी दाऊ, तुमन मोला ये बताओ, हाँ। मैं या कुर्री कुर्री मेछा के हाँ, सीटी मार दिस। चल मैं डौका बनाए हों। हैं? या कुर्री मेछा के डौका बनाए हों मैं। देखत हस, मोर का नहीं बनाए के कथे, ओकर का डौका बनाए हों कथे, कुर्री कुर्री मेछा के। कोने कहाथे? उसने कहाथे। मैं डौका बनाए हों का बताओ? नहीं बनाए। मैं डौका बनाए हों? नहीं। तोर भैया मोला उसने कहाथे। मोर करम फाट गे रे। हाँ। अपन डौकी बनाए हो, अपन बनाए हे, तेला नहीं कहाथे, अब मोला उसने कहाथे। तुच मन बताओ, मैं डौका बनाए हों? नहीं बनाए के। नहीं बनाए के, नहीं बनाए। तो अपन नहीं मानत हे, मैं हाँ, अपन नहीं मानत हे, उल्टा मोला दबकात हे, अउ मारहूं पीटहूं कहत हे। ए भौजी, तुमन ला नहीं कहत हे, मोर करा किसे कथे सुनियो, मैं डौकी बनाए हों कथे। सीटी मारे हों तहां ले आहा। हाँ। मैं सुन डारे। कैसे? मैं सुन डारे यार। मैं लबारी मारे? वो तो डौका बना हे, अब मोला का बोलत हे जानत हस? का बोलत हे? 16 साल के लड़की। कैसे सीटी मारथस जी? वो चेक करत हों, सोहलिया गे हे कि कैसे का? हाँ, ठंडा के दिन सोहला गे हे। हाँ। त सुनथस? हाँ। 16 साल के लड़की कॉलेज पढ़े बर जात रहिस, तेला खींच के आन के मैं डौकी बनाए हों। 16 साल के लड़की ला मैं डौकी बनाए हों। उसने ओहर कहत हे मोला। देखत हस, खुद कहत हे, मैं खुद सुनत हों, 16 साल के डौकी ला मैं बनाए हों कहत हे। त सुनथस, आखिरी बार, अंतिम बार ओला समझा, निचट में मार मार के लाश कर दिहों ए दाऊ, ओए। आवत हे जी। हाँ, ए मन के देह में इज्जत महत नहीं हे। मंझा खोल में वो कहत हे मैं डौका बनाए हों कके, ये कहत हे मैं डौकी बनाए हों कके। त बनाए हे तो ठीक करत हे, इमन से ला काबर पेरत हे गा? जल्दी समझा ओला। कैसे? मैं परफेक्ट सुने हों जी। हाँ तो? 16 साल के ला मैं डौकी बनाए हों कहिसे। कहत हे कि नहीं? हाँ। त मोर बात ला जा, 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 आओ लटक जा, आओ लटक जा। ए, देखा त तुंहर करा मोला भरमाथे, तुमला मैं पाले हों, पोसे हों, खवाए हों, पियाए हों, अउ तुम मोला मोर समय भरमाथा, देखो, झटक जा कहत हे। भौजी, हमन अतकी धुरिया धुरिया में हन तले भरमाथे, अउ अतकी तीर में। ए, तोला कोने कहिस रे मैं डौकी बनाहूं कहिके? तुमला कोने कहिस डौका बनाहूं कहिके? मोला सुनील केहे हे। महू ला कहिस दऊ हा। हैं? हाँ। उही चर केहे हे? हाँ। अरे यार, एक बात करन, क्लियर हो जाबो। ओला बुला खींच के लान, प्यार से मस्त आए कि ना, सामने में, दोनों के सामने में पूछबो। हाँ, कान ला कामा लगिस करे कूदना नहीं चाहिए। हाँ। सामने में पूछबो तब ठीक रही नहीं। ठीक है, बुला ओला। ए जी दाऊ, ए दाऊ। ओए। आवा तो। ए, नी बने भौजी। का बा? ए, मैं सेप्टिक में बैठ पारे हूँ। ए दाई, त हमर घर के सेप्टिक त एती हे जी, ओती नहीं हमर सेप्टिक हा। काकरो होय ले घलो, लेकिन बिना पानी के बैठ पारे हूँ, नहीं जात। नहीं, नहीं, ओती हमर सेप्टिक नहीं, एती आव। मैं जानत हूँ, मैं नहीं जाने हमर गाँव ला। नहीं बने। एती चला, उठा। ओती अंग हे। हाँ, ओती हे। अच्छा, वही डहर हे। इदे, इही के ना हे। एती अंग हे का तो? एती, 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 एती। चल, चल, हाक तो कतका हाकबे जो हाक मैं फेंकिहों। रात दो, मैं 16 साल के लड़की ला डौकी बनाए हूँ। कति मुरहा हरकत हे रे? अब मैं यहाँ कुर्री के मेछा के डौका बनाए हूँ। कति बेटा हरकत हे रे, ओकर देह में इज्जत महत हे कि नहीं रे? तोर मुँह ला पूछ। अरे मुँह कहे हस रे? या, देखत हस, मुँह ला कथे। अइसने चाल चलन करबे बाबू रे, ए, टंगिया में मार दे रहते रिस में, त अभी कइसे हमर घर ला तो टोर देत हस ते हर। आगी बारे रहते। आगी बारे रहते। नहीं, तो तुमन अइसने काबर हमर घर ला टोरत हो, बताओ तो। कोन तुहर घर ला टोरत हे? तुमन टोरत हो। ए, टोरत हस, काकरो घर ला ते जोड़ान नहीं सकत हस, त टोरबे काबर ते हर? मैं क्या मजा के तुमन ला भेंट परवा दे हूँ, तो तुमन मोला हमर घर ला टोरत हे कथो? ते टोरत हस। कइसे टोरत हूँ? अब कइसे, कइसे बात भेंट परात हे? ए, त एक बात बता भैया। हाँ। ते भौजी ला काबर लेगे बर नहीं जात रहे? टेक में नहीं जात रहे। टेक में नहीं जात रहे। हाँ। त भौजी के डौका बनाए के इंतजार करत रहे। वो नहीं बनाए, हमर प्यार हे दोनों के। अच्छा। हाँ। तो आज किसे डौका बनाइस हे कहेन त कूद दे। हाँ, कइसे शक में जा रहे हैं? भैया ला एक ठन सुवारी लानती तहां जहां करके डहार देखत हे। नहीं। लोग लइका मन कल्लई होत हे, तेहर तुहर आँखी में नहीं दिखत हे, अपन अपन टेक में परे हो। त सुनत हस, हैं? तोर मिलाए के तरीका हे थोड़ा गलत हे, ते मिलाए तो ठीक करे, लेकिन अइसने काकरो घर ला झन करबे। कछु होय, मिलो तो। तोर तरीका थोड़ा गलत रहिस, त सुनत हस, हाँ। चलो पुरी जाबो, पुरी। हाँ, त एक काम करो। कइसे? तुमन दोनों पुरी जाओ। हाँ। दोनों लइका लेके मैं एरसा जात हूँ। चुप रे। अरे, जगन्नाथपुरी बोलत हूँ मोर भाई। लहरा झोंके बर। हाँ। चलो जाबो, नकसुरा फाट जाही त फाट जाही। चलो। अब आइंदा अइसने गलती मत करिहा। हाँ, अंडा गलती नहीं करो। अंडा नहीं, आइंदा। हाँ, नहीं करो। चलो। भले पाप कर डारे हो तो कर डारे हो, गलती नहीं करो। छोड़ी दे बांसुरिया, आहा, जय हो। छोड़ी दे बांसुरिया, मोरे जीव घबराए। सौत सहिया, जइसने बइठे हो, अइसने बइठे रहो। ऐसे हमर कॉमिक चालू होने वाला है अउ कॉमिक हंसी मजाक से भरपूर है। जइसने बइठे हो संगवारी हो, अइसने बइठे रहो। अउ कॉमिक के नाम है बसंती मुजरा वाली। लीजिए दोस्तों, आपके सामने प्रस्तुत करता है बसंती मुजरा वाली। कब आए।